5 जून अवइया हे पर्यावरण दिवस। अउ वो दिन पेड़ पौधा लगाबो। का चेहरा लेके पेड़ पौधा लगाबो, जब इतना बड़े जंगल ला हमन कटन देवत हन त? बचा नहीं पावत हन हमन ह। सही बात कहे। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हौं मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो कैसे हो आप मन हा? जम्मो झन मन बने बने हो ना? तो संगवारी हो, मैं आ गे हौं ऑफिस और अभी काम करत हौं और मोर साथ में अउ लइका मन हे, जेन मन हा दूसरा डिपार्टमेंट में हे। वहू मन आ हेबय, त जम्मो झन से बहुत दिन में मुलाकात होइस हे अउ अच्छा लागिस हेबय। तो ओखर मन से का का गोठ बात होए, आवा देखथन। संगवारी हो, अभी मैं हावं ऑफिस में अउ ये दे पायल का करत हे? अरे दद्दा रे, का देख डरेस पायल? एकदम बोक बाय तोर चेहरा दिखत हे। बोक बाय ये नाम से काबर कि हम अपन आप ला अचानक देख डरे। डर्रा गे। यहाँ ऐसे मत का ददा, ते अब्बड़ अच्छा दिखत हस, काबर डर्रावत हस ते हा? ओ देख, ये हरे पायल नोनी, आरजे पायल। अउ पीछू अउ कौन कौन बैठे हो, अपन अपन परिचय देवा भाई। सब अभी ना लिखे में इतना व्यस्त हे। ए भाई कौन हरस, चाहे बता, चल। और नाम है रंजन शर्मा। और अभी अभी बस कुछ दिन पहले मोर ये वाणी में आगमन होए हे और ये सब बड़े सियान मन के संगति में अभी नवा नवा सीखत हूँ। अच्छा, ये जम्मो झन हा आरजे हावय भाई। अउ सुमन भाई, ते का करत हस, का लिखत हस भाई एकदम? मैं हा काली के कार्यक्रम के तैयारी करत हूँ और आप मन के चिट्ठी है, बहुत अच्छा क्रम है, तो जवाब लिखना ज़्यादा जरूरी हो गए है, तो अभी व्यस्त हूँ थोड़ा से। तो जम्मो झन ए मेर अभी काम करत हे, अफजल घलो काम करत हे। कैसे भाई? बिल्कुल, मैं भी कल की ड्यूटी की तैयारी कर रहा हूँ दोस्तों। तो हमारा प्रोग्राम सुनिए और दीदी का चैनल ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कीजिए। ये बात तो एकदम सही कहे। क्योंकि आपका प्यार मिलेगा, यही हमारे लिए बहुत इम्पोर्टेंट चीज़ है। कोई नहीं, कोई नहीं। हाँ, त ए मेर गोठ बात चलत हे। अउ पायल, तोर होगे तैयारी? नहीं दीदी, मोर तो सबसे ज्यादा तैयारी बाची हावे। अउ सुनहू संगी हो हमर कार्यक्रम ला, अउ दीदी के चैनल ला तो सब्सक्राइब कर डरे हो, तभी हमन ला आप मन देखत हवो। अउ अपन संगी संगवारी मन तक एला पहुँचाओ अउ फैलाओ, काबर कि बहुत अच्छा चैनल हरे, छत्तीसगढ़ी में काम होवत हे, त अच्छा बात है, ब्लॉगिंग छत्तीसगढ़ी में। छत्तीसगढ़ी ब्लॉगिंग, जो कि बहुत कम देखे ले मिलथे। का होथे, अपन कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। एखर मतलब का होथे, जल्दी जल्दी लिख के मोला कमेंट में बताहू, ताकि मैं पायल घलो पढ़ी कमेंट ला। अउ कैसे सुमन? ऐसे पलट चेयर ऐसे, फिर बोल। हाँ, बहुत ज्यादा व्यस्त हवे हमर भाई अभी। बोला जाए। अउ देखना। ये अच्छा से बोली ना पायल। हाँ। नहीं, सबो झन बोल सकते हैं जी। अब सबो झन एमे तो भाई, पढ़ैया लिखैया लइकच मन हावे। तो अच्छा पायल, ये बताओ, मैं हा कुछ दिन पहली तोर स्टेटस ला देखे रहे हूँ, जेमे ते हसदेव जंगल बचाव के बारे में बहुत अच्छा, मतलब, प्रयास करत हस और बहुत मनखे मन ला ते हा इकट्ठा करे रहे हस। तो हसदेव जंगल के बारे में ते का कहना चाहत हस? संगी हो, जैसे कि अब आप सबो झन जानत हो कि हसदेव जंगल हमर छत्तीसगढ़ के फेफड़ा कहलाथे। जैसे दुनिया में अमेजोन जंगल दुनिया के फेफड़ा हरे, अधिकतर ऑक्सीजन वहीं के जंगल से जाथे। वैसे ही हसदेव जंगल हमर छत्तीसगढ़ के लिए बहुत जरूरी हरे, ओला बचाना बहुत जरूरी है। मोर ख्याल से जब आप मन मोर स्टेटस देखे रहे हो ना दीदी, त ओ टाइम 300 से अधिक पौधा पेड़ मन कट चुके रहिस हे। हाँ। और पता नहीं आज के डेट में कतका कट गे होही। त हमन ला आवाज उठाना चाहिए, काबर कि ऐसे हमन पेड़ पौधा ला कटे बर नहीं दे सकन भाई। अभी 5 जून अवइया हे पर्यावरण दिवस। और वो दिन पेड़ पौधा लगाबो। का चेहरा लेके पेड़ पौधा लगाबो, जब इतना बड़े जंगल ला हमन कटन देवत हन त? बचा नहीं पावत हन हमन हा। सही बात कहे। अउ ये संसो में तो मोर हिसाब से बहुत मनखे मन जुड़े हे। हाँ। काबर जंगल बहुत जरूरी हे। अउ देखथन कि वहाँ के जो मनखे, लोकल जो हेबे वहाँ के, ओ मन हा पूरा जंगल ऊपर ही निर्भर हेबे। हाँ, सही है ना? तो ओखर मन बर भी थोड़ा हमन ला संसो करे ले लगही। अब हमन तो भाई इहाँ हन, लेकिन वहाँ के आसपास के जो मनखे हे, ओकर मन के दिनचर्या, जीवन पूरा ओही में निर्भर हावे। फिर जन चिरई चुरगुन हेवय। सही बात है। सबसे बड़ी समस्या ओकरे मन बर हे, आवास के समस्या हो, खाए पिए के समस्या, छोटे बड़े सबो प्रकार के जीव जंतु मन उहाँ हे। अगर ओकर मन के घरे उजर जाही तो मन कहाँ जाही? अउ आए दिन फिर आप मन अखबार में पढ़थो, न्यूज में देखथो कि शेर भालू मन गांव में घुस गे। काबर नहीं घुसी जब ओकर घर ला हमन काट देवत हन त? मोर ख्याल से सब झन ला आवाज उठाना चाहिए और बिल्कुल आगे बढ़ना चाहिए। कई झन मन ये भी कमेंट करते हुए दिखत हे कि कोई आवाज नहीं उठात हे, का नहीं होत हे, ओला मतलब राजनीति पक्ष से जोड़ देवत हे। पेड़ पौधा में कोई राजनीति नहीं होय। ऑक्सीजन सबके हरे, वही जीव जंतु के लिए, छोटे से छोटे, बड़े से बड़े, हर इंसान ला ऑक्सीजन बहुत जरूरी हे, ओकर बिना कुछ नहीं हो सके। त पेड़ पौधा ला बचाए बर प्रयास करो। जे मन भी ये उदिम करत हे, ओकर मन संग जुड़ो। महूँ प्रमोद भैया के उदिम में शामिल होए रहे हों। त चलो, एक कन, मतलब, गिलहरी भर प्रयास भी बहुत जरूरी हे। जब सेतु बांध बनत रहिस हे, त नानचन गिलहरी ह जाए रेती में लोट के, हाँ, और वो कहानी, हाँ, से सीख लेना चाहिए और अपन अपन तरह के, अपन अपन तरफ ले कोशिश करना कोशिश करना चाहिए। बहुत सुघर बात किहिस हे पायल हा। तो ए बारे में आप जम्मो झन हा विचार जरूर करहू। मोर ये वीडियो ला देख के बहुत झन के मन में एक सवाल जरूर आवत होही कि मैं हा का काम करथौं, का बुता हे मोर, ऐसे करके बहुत झन मन पूछना चाहत हो, तो मैं हा ज़्यादा कुछ तो नहीं बता सकौं। फिर हाँ, छोटा सा मैं हा आप मन ला बता सकथौं कि मैं हा रेडियो स्टेशन में काम करथौं, अउ बस अतका ही जानकारी मैं आप मन ला दे सकथौं। अउ जोन भी मोर यूट्यूब से जुड़े हुए हव, तो भाई मोर चैनल ला जरूर आगे बढ़ावव अउ मोला अइसने मया दुलार देते रहव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।